नरसिंह सरस्वती दत्तपादुगातमजी नतमस्तकहोता वृत्तिसुखमयजाति अज्ञानव्याप्तमे भ्रमरो श्रमलो भारी न च आश्रयकोढे दिसतो नव दर्शन होता चिन्ता सारी सरनी नतमस्तक होता वृत्ति सुखमय जादे परमार्थ सारने अनन्तुणी आदो सत्सङ्गत साकी मस्तक होता वृत्ति सुखमय जाने जरि प्रसन्न गुरु योग साधनयोगचिघते ये कृतार्थतामग शाश्वतशान्ति पुरुषार्थलाभ होता वृत्ति सुखमय जानी वेदांत ज्ञान जरी शापिक सारे जा मस्तकरोता वृत्ति सुखमय जाले अतिबालपणि ज्ञानमणि प्रीति स नरसिंह सरस्वती यतिवरपुरुयासमरणे सात्विक वृत्ति बहुरहि वारती नतमस्तकरोता वृत्ति सुखमय जाति के दयामि हे आश्रय दाहो होता वृत्ति सुखमय जादिनसिंह सरस्वती दत्त शिम्बसरस्वती दत्तपादोगातमदी नलमस्तकहोता वृत्तिसुखमयजाते अज्ञानव्याप्तमे भ्रमलो श्रमलो भारी न च आश्रयकोठे तिसतो सतो दर्शन होता चिन्ता सारी सरली नतमस्तक होता वृत्ति सुखमय साधने परमार्थसारने करुणि आदो सत्सङ्गत साकी ज्ञानाभ्यासी रम लयाते जाले दर्शनकारी नतमस्तक होता वृत्ति सुखमय जाले जरि प्रसन्न गुरु योग साधनयोगजिगते ये शाश्वत शान्ति र्घलाभवो विघ्ने नतमस्तक होता वृत्ति सुखमय जाने वेदान्त ज्ञान जरी शाप्तिकसारे जाने अतिबालपणीस ज्ञानमनी प्रीतिसे नरसिंह सरस्वती अतिवरपुरायात् त्या स्मरणे सात्विकं वृत्ति बहुरहि वारति नतमस्तता सुखमय जामि के दयामि हे गुरुचरणे आश्रय दाहो मम सागरि तारा हेला पुनरपि नाहो यति नारायण श्री गुरुचरण सरस्वती दत्तपादुकातमी नतमस्तदहोता युक्तिसुखमय जाय ओम नमो भगवते दत्तात्रेयाय ओम नमो भगवते दत्तात्रेयाय भगवते दत्तात्रेयाय ॐ नमो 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 भगवते दत्तात्रेया